नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार जिल्हा सुपर स्पेशालिटी आस्पत्रेच्या मागणीसाठी शिर्सी ते कारवार 7 दिवस स्वाभिमानी पादयात्रा. जिल्हाधिकारी मनवी. कारवार जिल्हो श्रीमंत जिल्हो. एक बाजू विशाल अरबी समुद्र तर एक बाजू डोंगराळ पर्वत अशा निसर्ग सौंदर्यान नटिले या उत्तर कन्नड म्हणल्यार कारवार जिल्ह्याचो या सौंदर्याचो प्रवासोद्यमाच्या आणि अभिवृद्धीच्या दृष्टीन विस्कळीत जाल्लो आसा. या जिल्ह्याच्या अभिवृद्धीच्या दृष्टीन या दिसात विशाल व्याप्तीच्या संपूर्ण जिल्ह्यात आतापर्यंत अनेक संघ संस्थेन आंदोलन करून सुद्धा एक सुसज्जित असे मल्टी स्पेशालिटी आस्पत्री जाली ना. ही अख्ख्या कारवार जिल्ह्याच्या जनतेली अत्यंत दुःखाची आणि खेदाची गोष्ट असा. आशिल्ल्या सरकारी आस्पत्रेत आवश्यक तज्ञ डॉक्टरना, कर्मचारींना, सुसज्जित यंत्रोपकरणना, शिस्त आणि स्वच्छताना या सगळ्या अलभ्य कारणान सरकार आरोग्य सेवा दिवक विफल जाल्ल्यान सार्वजनिक अनुभवचे त्रास आयकतलो कोण ना जावन कारवार जिल्हो मायबाप आसून अनाथ जाला. ही आजची सत्य परिस्थिती जाला. कित्येक दशकाच्या प्रभावी जनप्रतिनिधी सत्तेर येवन या जिल्ह्यात सत्ता भोगून गेले आणि भोगतेर आसात. मागीर ते खिंच्या पक्षाचे आसूं सगळ्यांनीच निर्लक्ष केला. ज्या वेळार संघ संस्था या आस्पत्री निर्माण विशयाचेर पुढाकार घेता तेन्ना हेच जनप्रतिनिधी सुपर स्पेशालिटी आस्पत्री मंजूर जाला, आमगे सरकारांत हाडला अशें सांगून सगळ्याच पक्षाचे आपले वर्चस्व दाखयतात. पण अखेर खिंच कडेन कांय ना. परत एरे माझ्या मागल्या. या जनप्रतिनिधील्या निर्लक्षपणान कारवार जिल्ह्याची दुस्थिती जाला. म्हण आता अख्ख्या जिल्ह्याच्या सगळ्या जनपद संघटनेन जिल्ह्यातले 2 कडेन सुपर स्पेशालिटी आस्पत्री आणि 2 मेडिकल कॉलेज जाय म्हण शिर्सीचे समाजसेवक अनंतमूर्ती हेगडे चॅरिटेबल ट्रस्ट तर्फेन आयोजन केल्ल्या पादयात्रेचे 2 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2023 पर्यंत शिर्सीच्यान कुमटा मार्गान कारवार पर्यंत आगमन झाले. या पादयात्रेत जसजसे मार्गक्रमण जातात तसतसे प्रत्येक तालुक्याचे संघ संस्था या पादयात्रेत सहभागी जावन या आंदोलनाक आपापलो तेंको आसा म्हण सामील जाताले. अनंतमूर्ती हेगडे हेमगेल्या नेतृत्वाच्या पादयात्रेत पावस वत हेजी तमा बाळगिनासतना जिल्ह्यात सुपर स्पेशालिटी आस्पत्री जाय म्हण आंदोलनकार शिर्सी ते कारवार पर्यंत 7 दिवस पायी चालत येवन बुधवार 8 नोव्हेंबरा सांजेर कारवारात आगमन झाले आणि ब्रेस्तार 9 तारखेक सकाळी 11 घंट्यार कारवार जिल्हाधिकारी कचेरी आवारात उत्तर कन्नड जिल्ह्याचे प्रत्येक जिल्हा जनपद संघटनेच्या संपूर्ण तेक्यान सभा घेऊन जिल्ह्यात 2 जाग्यार एक मल्टी स्पेशालिटी आस्पत्री आणि एक मेडिकल कॉलेज जाऊ जाय म्हण सरकारान हेतून लक्ष घाल ताबडतोब काम घेऊ जाय म्हण कारवार जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमचे मार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्याक मनवी दिला. ನಾಗರಿಕರ ಪರವಾಗಿ ಅನಂತಮೂರ್ತಿ ಹೆಗಡೆ ಇದೇ ಕಾಪಿ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರಿಗೆ, ಮಾನ್ಯ ದಿನೇಶ್ ಗುಂಡೂರಾವ್ ಆರೋಗ್ಯ ಸಚಿವರಿಗೆ, ಮಾನ್ಯ ಶರಣಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ವೈದ್ಯಕೀಯ. शिर्सीच्या मारिकांबा देवस्थानाच्या आवारातल्यान 2 नोव्हेंबराक सुरुवात झाल्या या पादयात्रेचे ज्येष्ठ स्वातंत्र्य आंदोलनकार काशीनाथ मुडी हेमी चालना दिली. नंतर निलिकेनी हनुमंती मार्गान कोळगीबीर हिंगा वास्तव्य झाले. दुसरी दिसा अमिनळी, जानमने, संपखंड, मंजगुणी, बंडल, रागी होसळी मार्गान देवीमनेत थांबली. तिसरे दिसा देवीमनेच्या सुरुवातेक केडीसीसी बँक निर्देशक शिवानंद हेगडे कर्तोका आणि मुनिविकास संस्थेचे निर्देशक गणपती भट हेमी आपलो साथीचो हात दिलो. पुढे कतकालात केडीसीसी बँक निर्देशक गजानन पै हेमी स्थानिक जनप्रतिनिधीन आपल्या साथीची घोषणा करून पादयात्रेक सामील झाले आणि दिवगीत वास्तव्याक रावले. चौथे दिवस दिवगीच्या कुमटा शहरात पाविल तेन्ना होन्नावर कुमटाचे आमदार श्री दिनकर शेट्टी हेमी या पादयात्रेचे स्वागत करून महासाथी देवस्थानात आयोजित केलेल्या सभेत पादयात्रेक आपलो तेको देऊन शुभेच्छा दिली. कुमटाच्यान मिरजांपर्यंत शेकड्यांशी ऑटो चालकान आपापले ऑटो घेऊन पादयात्रेत स्वयंप्रेरित हात मेळयलो. नंतर बर्गी हिंगा वास्तव्य झाले. 5वे दिसा सोमाराक नोव्हेंबर 6 बर्गीच्यान हिरेगुत्ती, मादनगिरी, शिरूर मार्गान अंकोला येताना मधले मार्गान प्रत्येक प्रदेशाच्या स्थानिक मुखंडान तसेच गावचे ग्रामस्थान पादयात्रेचे स्वागत करून आपलो तेको सुचयलो. अंकोलात वास्तव्य झाले. 6वे दिवस अंकोला शहरात प्रवेश करतानाच पद्मश्री प्रशस्ती पुरस्कृत जानपद कोगिला नाडोज सुक्री बोमू गौडा हेमी या पादयात्रेचे स्वागत करून आपलो तेको दाखयलो. आंदोलनकार मुखंड अनंतमूर्ती हेगडे हेमका आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिली. नंतर अवर्सा मार्गान अमदळी वास्तव्य केले. 7व्या दिसा बुधवाराक अमदळीच्यान चेंडिया बिंडगा मार्गान कारवार शहरात पावले. या मार्गामध्ये पादयात्रेत कर्वे जिल्हाध्यक्ष भास्कर पटकार हेमी भागी झाले. नंतर कारवारात वास्तव्य जाऊन ब्रेस्तारा सकाळी कारवार शहराच्या मिरवणूक काढून सुभाषचंद्र बोस सर्कलाकडे येऊन
सुभाषचंद्र भोसाल्या पुतळ्याक मालार्पण करून नंतर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वचून बहिरंग सभा घेऊन अनंतमूर्ती हेगडे हेमगेल नेतृत्वात मान्य मुख्यमंत्र्याक दिवची अर्जी जिल्हाधिकारी मार्फत दिली। या आस्पत्रेसाठी जिल्ह्याच्या संघ संस्थेमार्फत एक जाऊन दिल्ली अर्जी ही पहिलीच असा। आता सरकार आणि जनप्रतिनिधी हेजेर किती कारवाई करतात तेजेर सार्वजनिकाले लक्ष असा। हे प्रकरण जनप्रतिनिधी आणि सरकाराक हुन उदकाचो घोट असा। निवडणूक लागीं पावला, सत्ता जाय तर आस्पत्रेचो विचार करचोच पडटलो म्हूण आता हो निर्णय खिंच पक्ष पुढाकार घेऊन आपले वर्चस्व दाखयता आणि आस्पत्री करता ते आता पळोवच पडटले। ತಂದೆ ತಾಯಿನ ಕರ್ಕೊಂಡ್ ಬಂದು ಇವತ್ತು ಹೋರಾಟಕ್ಕೆ ನಡ್ಕೊಂತ ಬಂದಾರೆ। ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ಬಹುಶಃ ನನಗೆ ಅನಂತಮೂರ್ತಿ ಅವರ ಇದನ್ನು ನಾನು ಕೆಲವೊಂದು ಪೇಪರ್ನೊಳಗೆ ಮಾಧ್ಯಮದೊಳಗೆ ಗಮನಿಸ್ತಾ ಇದ್ದೆ। ಸಾರ್ವಜನಿಕವಾಗಿ ರಿಕ್ಷಾದವರಿಗಿರಬಹುದು, ನಮ್ಮ ರಾಘುನಾಯ್ಕ ಹೇಳಿದಂತೆ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟದಿರಬಹುದು, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ ಸಂಪೂರ್ಣ ಪ್ರಯೋಜನ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಳಗೆ ಅವರು ಭಾಗಿಯಾಗಿದ್ರು ಗಮನಿಸ್ತಾ ಇದ್ವಿ। ಬಹುಶಃ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೀಮಂತ ಜಿಲ್ಲೆ ಅಲ್ವಾ? ಒಂದ್ ಕಡೆ ಅರಬ್ಬಿ ಸಮುದ್ರ, ಇನ್ನೊಂದ್ ಕಡೆ ಸಹ್ಯಾದ್ರಿ ಪರ್ವತ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸೌಂದರ್ಯ ರಾಣಿ ಕಾಲು ಮುರಿದು ಬಿದ್ದಿದೆ ಅಂತ ಹೊರಗಡೆ ಅವರು ಮಾತನಾಡ್ತಾರೆ। ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮಕ್ಕೆ ಎತ್ತಿದ ಕೈ। ಬಹುಶಃ ಜಿಲ್ಲೆಗಳಿಗೆ ಜ್ವಲಂತ ಸಮಸ್ಯೆ ಪ್ರಾರಂಭದೊಳಗೆ ವೆಂಕಟೇಶ್ ನಾಯ್ಕರು ಮಾತನಾಡ್ತಾ ಹೇಳಿದ್ರು, ನಂಬರ್ 1 ಮಲ್ಟಿ ಸ್ಪೆಷಾಲಿಟಿ ಅಥವಾ ಸೂಪರ್ ಸ್ಪೆಷಾಲಿಟಿ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲು ಆಗಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಬಹುಶಃ ಕಳೆದ 10 ವರ್ಷದಿಂದ ಹೋರಾಟಗಾರರು, ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಹೋರಾಟಗಾರರು ಜಿಲ್ಲೆಯೊಳಗಿದ್ದೇವೆ। ಬಹುಶಃ ರಾಘುನಾಯ್ಕ ಹೇಳದಂತಾನೆ ಇವತ್ತು ಅನಂತಮೂರ್ತಿ ಹೆಗಡೆ ಅವರು ಅನಂತಮೂರ್ತಿ ಚಾರಿಟೇಬಲ್ ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ಈ ಎಲ್ಲ ಜನಪರ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಮಾಡ್ತಾ ಅತ್ಯಂತ ಜ್ವಲಂತ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನ ಬಗೆಹರಿಸುವ ದಿಕ್ಕಿನೊಳಗೆ ಕೈ ಹಾಕಿದ್ದಾರೆ। ಬಹುಶಃ ನಾವೆಲ್ಲ ಜಿಲ್ಲಾ ಜನಪರ ಸಂಘಟನೆಗಳ ಒಕ್ಕೂಟ ಇರಬಹುದು, ರಾಘುನಾಯ್ಕರವರ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಸಂಘಟನೆ ಇರಬಹುದು, ಬಹಳ ವರ್ಷದಿಂದ ನಾವು ಗಮನಿಸ್ತಾ ಇದ್ದದ್ದು, ಅಥವಾ ನಮ್ಮ ಏನ್ರಿ ಚಿದಾನಂದ ಹರಿಜನ ಅವರ ಸಾಕಷ್ಟು ಬೇಕೇ ಬೇಕು, ಆಸ್ಪತ್ರೆ ಕೊಡಿಸಿ, ಆಸ್ಪತ್ರೆ ಕೊಡಿಸಿ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ, ಬೋಲೋ ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ। ಜಿಲ್ಲೆಯ ನಾಗರಿಕರ ಪರವಾಗಿ ಅನಂತಮೂರ್ತಿ ಹೆಗಡೆ ಇದೇ ಕಾಪಿ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರಿಗೆ, ಮಾನ್ಯ ದಿನೇಶ್ ಗುಂಡೂರಾವ್ ಆರೋಗ್ಯ ಸಚಿವರಿಗೆ, ಮಾನ್ಯ ಶರಣಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ವೈದ್ಯಕೀಯ कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।